मलेर जी अदालत में पारस शाह क़त्ल केस जी ॿुधणी थी आहे। मक़तूल पारस शाह जी भेण सदफ शाह पेश थी आहे। इन हवाले सां वीडियो लिंक ते मौजूद आहे वहीद मुराद सियाल। जी वहीद मुराद, कहिड़ा तफ़सील आहिनि? 9 महीना अॻु हैदराबाद में पारस शाह जे बेरहमाने क़त्ल जी हिन वक़्त ताईं जांच मुकमिल न थी सघी आहे। वारिस सरापा एहतिजाज आहिनि। पारस शाह जी भेण सदफ शाह हिन वक़्त मलीर कोर्ट में हिते बीठल आहे। पारस शाह खे मलीर जे वादी हुसैन कब्रिस्तान में दफ़न कयो वियो। हिननि जो इहो मुतालबो आहे त क़बर कुशाई कई वञे। वधीक सदफ शाह जो छा चवणु आहे, सदन ॻाल्हि ॿोल करियूं। अॼु तव्हां सदफ शाह ॿुधायो, छा हिन वक़्तु कहिड़ी इन्वेस्टिगेशन किथे पहुती आहे, छा चवणु आहे तव्हांजो? हिते तव्हां क़बर कुशाई लाइ जेका मलीर कोर्ट में हिते तव्हां पटिशन दाख़िल कई आहे, छा चवणु आहे तव्हांजे हिन हवाले सां? अदा पोजीशन इहा आहे फ़िलहाल त 2 अक्यूज़ जेके गिरफ़्तार थी विया आहिनि, जेके हिन वक़्तु जेल कस्टडी में आहिनि। उन्हनि जी ज़मानत जी दरख़्वास्त बि ॾिनी आहे अक्यूज़, ऐं 2 जेके एब्सकॉन्डर हुआ उन्हनि खे हिन वक़्तु अबूरी ज़मानत कोर्ट ॾिनी आहे, जेके हिन वक़्तु अबूरी ज़मानत आहिनि। असां एग्ज़ामिनेशन जी दरख़्वास्त इन लाइ ॾिनी छो जो करे इन्वेस्टिगेशन ऑफिसर जो चवणु हो त मेडिकल एविडेंस जे लाइ इहो ज़रूरी आहे। असां दरख़्वास्त अॻु में जनवरी जे महीने में बि ॾिनीसीं, जेका सिराज लाशरी साहब ख़ारिज कराई। इहो चई करे त असां विसरास मोकिलींदासीं, टेस्ट करण जी ज़रूरत न आहे। असां DG हेल्थ खे अप्रोच कयो त असीं हिन पोस्टमार्टम मां मुतमिन कोन आहियूं। त मुस्तकिल जेको 8 खां 9 महीना असांजी जेका जिदोजहद उहा नई फोरम तहत असां चैलेंज कयो मेडिकल खे। असांजे भाउ जंहिं कंडीशन में असांखे मिलियो त सॼो घर रत सां भरियलु हो हुनजो, ऐं एॾो अफ़सोस जो मक़ाम आहे त असांखे उहो मेडिकल टेम्पर कयो पुलिस हैदराबाद जी, ऐं उन खां पोइ जेको MLO उन बि टेम्पर कयो। त उनखे चैलेंज कयो आहे। हाणे जेका अक्यूज़ दूर आहे उन हिन ते रिवीजन हणाए छॾी त क़बर कुशाई न थियणु घुरिजे। हालांकि वारिस असां आहियूं, एहतिजाज असां था करियूं, असां कोर्टुनि जा चकर काटियूं था, त रिवीजन ते जॾहिं अॼु डेट लॻल हुई 19 त हुननि जो काउंसिल कोन आयो, त उन जे करे मैडम मजिस्ट्रेट नाराज़ थी। उन चयो त मां 21 तारीख़ ॾियां थी, जंहिं ते हुननि चयो त न 6 तारीख़ ॾियो। त उन ते चयईं त 6 न, मूं ते प्रेशर आहे त हिनखे जल्द खां जल्द मां क्लोज़ कयां, छो जो करे एग्ज़ामिनेशन हिनखे डिले नथो करे सघिजे। त तव्हां सम्झो त जेका अक्यूज़ दूर आहे उहा हर्डल अटकाए, जेतिरो वधि खां वधि हिनखे डिले करे सघे थी उहो कनि था, ताकी असांजो मेडिकल एविडेंस डिस्ट्रॉय थिए। इन में ॿियो कुझु बि कोन्हे। हुननि खे बि ख़बर आहे त मुंहिंजे ख़्याल में दुनिया जो पहिरियों केस हूंदो जंहिंमें अक्यूज़ अची चवे थो त क़बर कुशाई न थिए। हू त चवनि था तबई मौत आहे, सिराज लाशारी जी रिपोर्ट खे मञीनि था त तबई मौत में हुननि खे त खुटको ई न हुजे कंहिं ॻाल्हि जो, त क़बर कुशाई थिए थी त को मसलो ई कोन्हे, हू त सपोर्ट कनि इन ॻाल्हि खे। पर जेको हुनजो डिॼणु आहे, हुनजो डपु आहे, उहो इहो ज़ाहिर थो करे त का अहिड़ी शइ जंहिंखे हू लिकाइण था चाहिनि, जेके चाहिनि था मंज़र आम त न अचे। हालांकि असांजो भाउ आहे, असां दिलि ते पथर रखी असां पंहिंजे वालदा खां, पंहिंजे वालिद खां इजाज़त वरितीसीं त तव्हां वालदेन आहियो, तव्हांजी इजाज़त सां असीं करायूं था। उहे पंहिंजे दिलि ते पथर रखी असांजे शहीद भाउ खे इंसाफ़ ॾियारण जे लाइ असां करियूं था, पर अक्यूज़ खे इहो डपु आहे त इहो न थिए। 4 जवाबदार आहिनि, जेके मूं तव्हांखे ॿुधायो त 2 जेल कस्टडी में, जंहिंमें हिकिड़ो इसरार शाह आहे, हिकिड़ो दीदार शाह आहे, जेके हिन वक़्तु जेल कस्टडी में आहिनि। बाक़ी 2 आहिनि, हिकिड़ी घरवारी मुंहिंजे भाउ जी फरज़ाना आहे, हिकिड़ो उनजो सहुरो आहे, जेके हींअर अबूरी ज़मानत ते। पर हिन जेका घरवारी आहे, हिन जो सहुरो आहे, सॼी इल्ज़ामनि खे रद्द था कनि। हू पाण चवनि था असां तमामु वॾो ज़हनी प्रेशर में आहियूं, वॾी तकलीफ़ में आहियूं, हुते हिनखे सॼो रद्द कनि था। मुंहिंजे ख़्याल में तव्हां एतिरा क्रिमिनल केसिस ॾिठा हूंदा अदा, हिस्टोरिकली को बि मुजरिम को ॾोह करे पोइ कॾहिं मञी थो आहे त मां कयो आहे। ॾिसो, कानून हर कंहिंखे इहो इख़्तियार ॾिए थो या एतिरो हक़ ॾिए थो त पंहिंजी सफ़ाई में अची बयानु कनि, उन में को मसइलो कोन्हे। बट जेके हुन जा बयान आहिनि उहे तव्हां ॿुधो। कल्ह हुनजे सहुरे बयानु ॾिनो आहे त 3 दफ़ा क़बर कुशाई थी चुकी आहे। अहिड़ी बेबुनियाद ॻाल्हि कनि था जंहिंजो को सर पैर कोन्हे। तव्हां मतिलबु हिस्ट्री खणी केस जी पूरी फाइल ॾिसो, किथे क़बर कुशाई थी आहे। असांजी दरख़्वास्त थी हैदराबाद कोर्ट अप्रूव ई कोन कई, जंहिंजे लाइ अॼु असीं कोर्ट में अॼु बि बीठल आहियां, अॼु बि तारीख़ हुई जो असीं आया आहियूं। त उन्हनि जा जेके बयान आहिनि उन्हनि खे ॿुधो वञे, बिल्कुलु उन्हनि खे हक़ आहे पंहिंजी सफ़ाई में ॻाल्हाइण जो। बट जेके शयूं आहिनि, जेके पुलिस साबितियूं खणी आई आहे, त उनखे ग़लति साबित कनि न, सबूतनि सां कोर्ट में साबित कनि न। जी बिल्कुलु, जेका पोस्टमार्टम रिपोर्ट MLO ॾिनी आहे, उनमें कॉज ऑफ डेथ न आहे ॼाणायो। साइंसी हवाले सां का बि पोस्टमार्टम रिपोर्ट तेसी मुकमल हूंदी ई न आहे जंहिंमें उनमें कॉज ऑफ डेथ न हुजे। असांजे भाउ जो जेको जंहिं हिसाब सां मिलियो आहे लाश, उन ऐं जेको घर में भंजटा हुई, जेको घर में चोरी थियल हुई, इहे सभु शयूं आहिनि जेके क़त्ल जी तरफ़ इशारो कनि थियूं, बल्कि रड़ियूं करे ॿुधाइनि थियूं इहो क़त्ल आहे। जेको असां शुरू में ॾिठियूं शयूं, उन वक़्तु भाभी असां सां गॾु हुई, असां सां गॾु रही। शुरू में असांखे शक न हो, पर जीअं टाइम गुज़रियो त शयूं ईअं आयूं साम्हूं जंहिंमां इहो साबित थियो त कंहिं न कंहिं ॻाल्हि में ई मुलविस आहे। मुबैना तौर ते क़त्ल थी वियल पारस शाह जी भेण सदफ शाह जो इहो चवणु आहे त असीं इंसाफ़ चाहियूं था। पारस शाह असांजो जेको भाउ हो, उनजो पंहिंजी घरवारी सां जहिड़ो हलंदड़ो, हिननि खे इहो शक आहे त हुनखे पारस शाह खे क़त्ल कयो वियो आहे। हिननि जो चवणु आहे त जेका जवाबदार धुर आहे उन्हनि खे जेकॾहिं इहो पक आहे त हीअ तबई मौत आहे, त हीअ
मेडिकल तौर ते क़बर कुशाई खां पोइ वाज़िह थी वेंदो त पारस शाह जो मौत कीअं वाक़िअ थियो आहे। हिननि सिंध गवर्नमेंट खां, सिंध जे इदारनि खां, वफ़ाक़ी इदारनि खां, सभिनी घण घरनि खां इहो हिकु ई मुतालबो कयो आहे त फौरी तौर ते क़बर कुशाई करे पारस शाह जे इन मेडिकल रिपोर्ट खे पधिरो करे हिननि सां इंसाफ़ कयो। हिननि जो इहो चवणु आहे त असांजो आंगण उदास आहे, असां सभु भाउर ऐं भेनरूं परेशान आहियूं। फौरी तौर ते असां समूरनि इदारनि खां, अदालत खां इहो मुतालबो था करियूं त पारस शाह जी क़बर कुशाई करे हिननि सां इंसाफ़ कयो वञे। जी